जय जगदंबा माता। लेंगी मंडळ, रेवाळ दत्त मांजरी, तालुका माहूर, जिल्हा नांदेड। आणि ये लेंगीर लेखक व गायक वसंत चव्हाण, रेवाळो दत्त मांजरी, तालुका माहूर, जिल्हा नांदेड। आणि हमारो मोबाईल नंबर 9421834216। आणि मन साथ देवाळो हमारो भाऊ धरमसिंग पांडू जाधव, रेवाळो दत्त मांजरी, तालुका माहूर, जिल्हा नांदेड। आणि हमेन ये लेंगीन साथ देवाळी हमार वहिनी बेबीबाई रोहिदास चव्हाण, रेवाळ दत्त मांजरी, हमार भेन सुमनबाई बाबूलाल राठोड, रेवाळ दत्त मांजरी, आणि दुसर बाई सुभाबाई भारत राठोड, रेवाळ दत्त मांजरी, आणि सविताबाई मंगल राठोड, रेवाळ दत्त मांजरी, आणि हमेन सहकारी मंडळी दिलीप आडे, रेवाळो कार्ला, आणि जे उत्कृष्ट डपडा वादक आणि खरोखर बंजारा समाजेन संपूर्ण कवीन आंगले जायवाळो असो महान कलाकार, श्रावण भाऊ सुतार, रेवाळो वडगाव। आणि जत ई कार्यक्रम करेम आये छ बापू टीव्ही चॅनल पुसद आणि हम सहकार मंडळी उल्हास राठोड, रेवाळो धुंदी, एक झांझरी बजायो आणि वसोच दुसरो भाऊ हमारो, हा? एकशे जाधवकर, काटखेडा, रेवाळो काटखेडा आणि ये, हा? अंबादास भाऊ पवार, काटखेडा। धन्यवाद, धन्यवाद। ये हमेन सहकार्य दिने। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।